वीडियो देखे वाला सभी भाई लोग के नमस्कार, प्रणाम और सलाम अलैकुम। हम राइटर एनामुल हुसैन। भाई हम तो वीडियो जल्दी ना बनाई, लेकिन वीडियो बनावला के कुछ कारण बा। और कारण ये बा कि एगो शायरी कहल बा कि जरा सी बात पे बरसों के याराने गए। कि जरा सी बात पे बरसों के याराने गए, चलो ये भी अच्छा हुआ कि कुछ लोग पहचाने गए। दरअसल अभी जौन कंट्रोवर्सी चल रहा बा, बहसबाजी, झगड़ा, तकरार, गारा गारी सब चल रहा बा। कुछ भी बाकी नहीं रह गई भोजपुरी इंडस्ट्रीज में। ये सब सुनते सुनते अब थोड़ा सा दिमाग हैंग करत रहो। तो विचार भइल कि कुछ बोले के चाही। हालांकि सब लोग कहेला कि हमारा चैनल के सब्सक्राइब करी हो, शेयर करी हो। हमरा ऐसा कुछ कहे की जरूरत नहीं है। हमरा सिर्फ एगो मैसेज देवे के बा बस। हमरा ना ही व्यूवर बढ़ावे के बा, ना सब्सक्राइबर बढ़ावे के बा। हमरा सिर्फ एगो भोजपुरी समाज के सभी कलाकार के लोग के एगो आईना दिखावे के काम करे बा बस। बहुत चलता खेसारी लाल यादव के गाना के ऊपर। खैर वो तो गाना गलत बा। सही दिशा में देखल जाओ तो चाची के बाची, अगर जहाँ चाची शब्द आवला वहाँ चाची की लड़की बहन हो जाली। तो ये तो खैर एकर अर्थ गलत बा। ये हमरो हिसाब से सही नहीं है। बाकी जौन खेसारी लाल यादव के लड़की के ऊपर गाना जौन बनल बा वो भी बहुत गलत बा। ना ही हम केहू के सपोर्टर हैं, ना खेसारी लाल के, ना केहू और के, और ना ही हम केहू के विरोधी हैं। जायज़ बात, हक के बात कभी भी बोले के चाही, चाहे वो हम होके चाहे केहू भी होके, ओकरा बोले के चाही। तो गाना तो खैर गलत बा। केहू के ऊपर पर्सनल अटैक कैल भाई हमरा हिसाब से उचित नहीं है और इना होके चाहिए। और दूसर बात ये बा कि कुछ लोग कहता कि गावल तो उन्हीं का खेसारिए के गावल शुरू तो में तो उहे गइले बड़ा। तो हमरा ये पूछे के बा कि जे आदमी ये कहता कि शुरुआत उहे कइले बड़ा, तो वो बेरा तू कहाँ रहल भाई? जे बतिया कहता कि शुरुआत खेसारी के कइल हो, तो वो बेरा कहाँ रहल? जवना बेरा वो गानवा निकल गावस खेसारी लाल लड़कियन के नाम रख के, वो बेरा लोग कहाँ रहे? वही बेरा बाइकाट करे के चाही, वही बेरा ओकरा के बहिष्कार करे के चाही। यह बेरा जौन होता तो वही बेरा करे के चाही। तो वो बेरा तो गाना उनकर 100 मिलियन, 150 मिलियन या 200 मिलियन व्यूअर पहुँचे, वो खेसारी लाल देखो कि उनकर टीम के लोग देखे। पूरा भोजपुरिया समाज में देखले बा वो, तब उतना व्यूअर बढ़ल बा। आ वो बेरा केहू ओकर आलोचना ना कइल, ए बेरा आलोचना होता। तो इसके का साबित करे के चाहता हो? ये उनकर शिकायत वो गइल पहले, तो वो देखा देखी वो गइल। अगर एक आदमी गलत तो सबे कोई गलते करी। अगर वो गइलन गलत, वही ट्रैक पर दुनिया भर के गाना कौन ऐसा भोजपुरी सिंगर हो जौन उनका ट्रैक पर ना गौले होके? तनी हमरा से केहू बताओ। वो जितना भी कोनो लड़की के नाम रख के गइले बड़े, उनका बाद में एक से एक सिंगर, छोट से छोट, बड़ से बड़ सब सिंगर लोग इतना ना गौलक लो वही सब ट्रैक पर। तो कब वो लोग ना समझ में आयल कि गाना गलत बा तो हम कहे गाओ? तो नहीं। कि हिट गाना रहे, स्टार सिंगर के हिट गाना रहे, तो सब कोई गाते गई, ना धुन सब कोई गाते गई, तो वो अच्छा लागत रहे। यह बार आलोचना करे के याद आवता कि यह वो गाना के आलोचना होके के चाहिए। वाह, अभी तक तो हम ये समझते रहे कि भोजपुरी में सब है कलाकार बा, लेकिन 2 4 5 7 दिन से लौकता, हफ्ता दिन से जब से ही बसबाजी चलता तब से पता चलल भाई
कि एमे खाली कलाकारे लोग नहीं खे, एक से एक वीआईपी गुंडा, एक से एक नेता, एक से एक वकील, एक से एक जज, सब कोई भोजपुरी फिल्म इंडस्ट्रीज में भरल बा। अपने मने वकालत करता लो, अपने मने फैसला सुनावता लो, अपने मने बुरा सही गलत कास बकर सबके निर्णय खुद कर देता लो। इतना टैलेंटेड लोग बा भोजपुरी में जौना के हिसाब नहीं है। आ खैर गुंडा दबंगई तो खैर तो चलते बा, गारा गारी उनकर अरे यार इतना गिरा दिला बड़ा लोग भोजपुरी के, कहाँ लेके जाए के विचार बतानी कि हमरा समझ में नहीं आओ। साहब भोजपुरी के गरिमा के ख़त्म कर दिला बड़ा लोग। एगो तो एशिया में झोपड़पट्टी नाम बा धारावी, बम्बई के धारावी एशिया का सबसे बड़ा झोपड़पट्टी है। हमरा लगा था कि कुछ दिन में एशिया के सबसे कचरा पट्टी इंडस्ट्रीज भोजपुरी बने वाला बा। इतना कचरा पट्टी, एक दूसरे के खिलाफ अशब्द के प्रयोग, एक दूसरे के खिलाफ जलन, एक दूसरे के खिलाफ कुछ हमेशा कुछ न कुछ बहसबाजी होते चल रहा बा। कबू ये कलाकार वो कलाकार के लेके, कबू हीरो वो हीरोइन के लेके, कबू अरे यार करो तरह लोग कलाकारी आ खेलता लो राजनीति। बहुत गंदा समाज हो रहा बा भोजपुरी के भाई। एक ऐसा मत करो लो, कुछ ऐसा करो लो कि जौना से भोजपुरी के गरिमा बचल रहे और भोजपुरी के मान सम्मान बढ़ है। गिरावो लो मत। सबसे बड़ा बात कि गाना तो खैर चोरी के हदे हिसाब नहीं है। केहू के गाना केहू उठा के गावता, केहू के गाना केहू उठा के गावता। एमे केहू साध नहीं खे, केहू दूध के धोवल नहीं खे कि हई सिंगर निमन बना। केहू छोट से लेके बड़ ले, सुपर स्टार से लेके आज रोड स्टार जीरो स्टार ले, सब कोई इनकरू गावता रहे उनकरू गावता रहे। कौनो कायदा कानून तो बाना, तो ऐसा मत करो लो। बहुत बुरा स्थिति चल रहा बा भोजपुरी के भाई। हालांकि सही मायने में देखल जाओ तो खेसारी लाल के अपना गलती के खुद एहसास बा। काहे कि इतना बात भइल हो, लेकिन वो अपना मुंह से खुल के कहीं भी इनखन कहले कि हाँ ये हमार गाना, हमारा बेटी के ऊपर गाना काहे गौले बा। वो पर्दे पर्दे में बात कैले बड़न, ऐसे कि उनका खुद एहसास बा कि ये गलती हम कर चुकल बानी, हमहू केहू के नाम लेके गौले बानी। तो ऐसे वो खुल के कहीं भी ये बात के कहले तो नहीं खन, लेकिन उनका एहसास बा कि गलती हमरा से भइल बा। लेकिन उनकर जौन गाना रहे वो केहू के पर्सनली टारगेट नहीं कैले। उनकर गाना जनरली बा। एगो नाम के 1000 1 लाख लड़की बा भोजपुरी समाज में, तो जनरली गईले बड़ा। केहू केकरो पर समझे वो अलग बात बा, लेकिन ई जौन भइल बा ई पर्सनली उनका के टारगेट कइल बा। ऐसे कि बाप और बेटी दोनों के जोड़ के पूरा बायोडाटा जब दिया गई तो वो पर्सनली टारगेट हो गई। और उ गईले रहलन तो सिर्फ लड़की के नाम रख लेना, ओकरा बाप के तो नाम ना रखल। ऐसे तक ओकर टारगेट के मेन ना होत रहे कि ई टारगेट इनका लड़की के ही नाम रख के बोले बने। वो टारगेट मेन नहीं खन लगेला के, लेकिन यहाँ मेन टारगेट बना दलक। ई गलती पंकज सिंह से भइल और बड़ बड़ गलती भइल। बेचारू माफ़ी मंगलन में कोनो शक नहीं है। लेकिन जहाँ तक भोजपुरी समाज के लोग के, भोजपुरी इंडस्ट्रीज के लोग के ये मामला के ख़त्म करे के चाहिए, एक हल के सुझाव देवे के चाहिए। तो जे भी आवता वो कोई इनका के खोदता, कोई उनका के खोदता, कोई इनका के गाड़ी देता, कोई उनका के गाड़ी देता, इनकर सपोर्टर उनका के गाड़ी देता, उनकर अरे यार ये सब का चल रहा है। तो नहीं कि अपन व्यूअर बढ़ावे खातिर, अपन चैनल चलावे खातिर एक दूसरे के आलोचना कोई दूसरे के गाड़ी दहल, यार मत करो लो ऐसा।
बहुत बुरा बात भइल। बहुत एमे जैसे कि भादो के बेंग होला सनु कि थोड़ा सा पानी होला आ खेत में थोड़ा सा पानी लागल तो सब मेढक बेंग, भोजपुरी में बेंग कहल जाला, सब निकल के बहरिया जाला सन टर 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 टर, कोनो हेने बोली, कोनो धीरे बोली, कोनो तेज बोली, रात भर लोग के जगौले रहेला सन। बुझाला कि साटा पर आइल बड़ा सन, रात भर बोलिए सन, जहाँ तो उनको बारिश भइल कि रात भर बोलिए सन। वही लखान जेकर कोनो चर्चा ना रह, जेकर नाम केहू ना जानत रह, वो आके 10 गो गाड़ी देता आ खराब कहता या बड़ा आलोचना करता। इतना दिन से वो कहाँ रह, सपना में सुतर रह कि कहाँ रह, कौना खोह में सुतर रह कि ओकरा पता ना चल रहा कि सब गलत गाना बा, एक सपोर्ट काहे करतनी हम, वही बड़ा आलोचना करती। ये हमारा निकलता लो आ गाड़ी देता लो। इतना आसान हो गई बा फेसबुक पर आके, यूट्यूब पर आके, ट्विटर पर आके, इंस्टाग्राम पर आके गाड़ी दे दल, केहू के केहू गाड़ी दे देता, कोनो ओकर खोजे वाला तो केहू बा ना, नहीं केहू प्रॉब्लम होता, गरिया लेता लो, मन भर चल लेता लो, ई सोचता लो कि बहुत अच्छा काम करता। नहीं भाई, सही बात बा, वो अपना हिसाब से जकर जैसन संस्कार विचार आ व्यवहार बा वो तो देखेबे करी। लेकिन एगो सही मायने में अगर देखल जाता अच्छा दौर रहा, इतना दिन के बीच में कलाकार लोग अपन अपन रंग पूरा देखा के चल गए, केकरा अंदर का भरल बा, के कितना संस्कारी बा, के कितना व्यवहार, केकर कितना व्यवहार अच्छा बा, केकर कितना संस्कार अच्छा बा, केकर कितना विचार अच्छा बा, सब कोई के पता चल गई। अपन अपन कलाकारी देखा दिल लोग। लेकिन ऐसा मत करो लो भाई, हाथ जोड़ के विनती बा। इतना महान भोजपुरी कलाकार मत बनो लोगों, भोजपुरी नीचे धरातल में धंस जाए। भोजपुरी से बहुत प्यार करनी सब, भोजपुरी के गरिमा के बचा के रखो लो। भोजपुरी के हमनी के आन बान और शान हो, बहुत गर्व होला कि हमनी के भोजपुरी समाज में पैदा भइल बनी सन और भोजपुरी बोली ने सन। बहुत आदर बा भोजपुरी भाषा में, बहुत प्रेम बा भोजपुरी भाषा में। प्लीज़ एकरा के बदनाम मत करो लो, एकरा के इतना नीचा मत गिराओ लो कि दुनिया हंसे। भोजपुरी कचरा पट्टी के नाम से जानल जाए, गणेश बुक में नाम लिखा जाए कि सबसे कचरा पट्टी इंडस्ट्रीज अगर कोई है तो वो भोजपुरी है। वैसन मुकाम पर मत पहुँचाओ लो भोजपुरी के। आके 10 गो गाड़ी दे दिला से तोहार बड़प्पन ना हो जाए भाई, चाहे केहू होके। हम ना खेसारी के लाल के सपोर्टर हई आ ना केहू के विरोधी हई, हमरा केहू से लेन देन नहीं के, केहू रिश्तेदार ना हमार रिश्तेदार ना हो। लेकिन हक बात कभी भी बोलल जाई, और भोजपुरी के समाज से बिलोंग करे वाला बानी सो तो हमनी के भोजपुरी पर गलत होता तो ओकरा पर बोले के अधिकार बा, ए पर से केहू रोक नहीं कर सकता। और हमनी के आके केहू के गाड़ी दी सन, केहू के आलोचना करी सन, ये हमनी के संस्कार में नहीं थे। अगर हमार बात केहू के बुरा लगी, ओकरा गाड़ी अगर देव खोई तो अपन नंबर छोड़ के जाई कि ओकरा से हमनी के कम से कम बतिया सकल जाए, अच्छा बुरा। कमेंट के संगे नंबरों छोड़ दिलो, ऐसे कि हमनी के गाड़ी करे वाला तो आदमी बानी सना, लेकिन गलत लागल है सब चीज़, यही से बोले के पड़ल। शौक नहीं खे हमनी के केहू से। फेसबुक पर तो खैर आ यूट्यूब पर तो लाइव कहियो कोई देखले ना होई, कुछ खास ऐसा मकसद आवेला तभी आदमी 2 शब्द बोलेला, आ उहे केहू के तरफदारी में ना हक बात बोले के बा। ऐसे भाई लोग सभे कोई से निहोरा बा कि आज के बाद कम से कम इतना कुछ हो गई, दिमागे कहल जाए खेसारी लाल के, कि उनको एहसास भइल तो जे उनकर आदमी पंकज के मरल रहे ओकरा के भेज के माफ़ी मंगवा के केस के सॉल्व करा दिला।
चाहे ओकरा साथे वहाँ के विधायक लागल खोलो, चाहे वहाँ के जे भी लागल होके वो अच्छा काम कैलक कि वो केस के ख़त्म कर दिलक। अब तो कुछ यूट्यूबर लोग के दुकान तो बंद हो जाए। ऐसे कि हम देखत रहनी 24 घंटा तो हमनी के सोशल मीडिया पर बाद में कि हर घंटा में दिन भर में 12 घंटा में कम से कम 8 गो वीडियो तो आइए जाता रहा। पता ना वो कितना इम्पोर्टेंट खबर रहता रहा कि एकरा के बढ़ा चढ़ा के एने से ओने से इंकर बात इंकर गाड़ी। अरे यार इतना लंबा बढ़ा चढ़ा के अपन कमाए खातिर काहे इतना भोजपुरी के गंदा करते रहो। अच्छा काम करके कमा लो ना, अच्छा काम करके नाम कमा लो, अच्छा चैनल चलाओ लो, लोग सपोर्ट करी। भोजपुरी सुने वाला इतना मूर्ख नहीं है कि चैनल के नया चैनल इतना कामयाब हो जाता रहा। अच्छा काम जो करता तो कहियो टिकल रही। तो ऐसे हाथ जोड़ के विनती है भाई कि ऐसा मत करो लो और भोजपुरी के कामयाब करो लो। लेकिन एक और बात, कम से कम आज के बाद ऐसा गाना गावल बंद कर दो। गंदा गाना गावल अब कम से कम आज के बाद बंद कर दो। आ सबसे मेन बात कि केहू के टारगेट मत कर लो। केहू के कलाकार से अगर दुश्मनी बा तो ओकरा नाम धोके ओकरा प्रति जौन भी अपन बात बा कह दो, बोल दो। लेकिन केहू कलाकार के पर्सनली ओकरा माई के, ओकरा बेटी के, ओकरा बहन के, ओकरा घर परिवार के मत नासलो। ये भोजपुरी समाज एक इजाज़त ना देला। बहुत भाव बा, बहुत रस बा, बहुत महानता भोजपुरी में छिपल बा। एकरा के हीन मत करो लो। चलो ठीक बा, हमने के तो ज़्यादा बोले के, ज़्यादा भाषण करे के ढंग नहीं है, ना ही आलोचना करे के ढंग बा। अगर बात अच्छा लगी तो ठीक बा, ना अच्छा लगी तो एक खातिर हाथ जोड़ के माफ़ी चाहतनी। जरा ना अच्छा लगे ओकरा खातिर सॉरी। लेकिन प्लीज़ भोजपुरी के बचाव के कोशिश करो लो। जे भी भोजपुरी से बिलोंग करता, जे भी भोजपुरी सुने वाला, बोले वाला, देखे वाला बा, भोजपुरी के कम से कम अच्छा मुकाम पर लेके जाए के कोशिश करो लो। यह हमार निहोरा बा, यह विनती बा, यह आग्रह बा, यह प्रार्थना बा। ठीक बा भाई, जय भोजपुरी। सभी भाई लोग के धन्यवाद।